आप सभी लोगों का स्वागत है हमारे चैनल में। और आप लोगों को एक पति पत्नी की नोक-झोंक गीत सुना रही हूँ। इधर देखिए कंपनी है। बहुत सारे बंदर हैं। कि बलमयन बोलावा हमसे ना बोलई, बलमयन बोलावा हमसे ना बोलई, हमसे ना बोलई सखी, हमसे ना बोलई, बलमयन बोलावा हमसे ना बोलई, हमसे ना बोलई माहुआ तरा सोई गए, हमसे ना बोलई माहुआ तरा सोई गए, भले लग गई लसवा हमसे ना बोलई, भले लग गई लसवा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, भले लग गई लसवा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, अरे हमसे ना बोलई बाबुल तरा सोई गए, हमसे ना बोलई बाबुल तरा सोई गए, भले गड़ गई कटवा हमसे ना बोलई, भले गड़ गए कटवा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, अरे हमसे ना बोले बाबूजी लगे सोई गए, हमसे ना बोले बाबूजी लगे सोई गए, भले होई गई बिटिया हमसे ना बोलई, भले होई गई बिटिया हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, अरे हमसे ना बोले बहिनी लगे सोई गए, हमसे ना बोले बहिनी लगे सोई गए, भले होई गए झगड़ा हमसे ना बोलई, भले होई गए झगड़ा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई, बलमयन बोलवा हमसे ना बोलई। बहुत ही तेज़ आंधी आ रही है। देखिए इधर से मौसम भी दिख रहा होगा आप लोगों को। बारिश तो हो नहीं रही है, रोज़ आंधी आ जाती है। उस शाम के टाइम छत पे आती हूँ वीडियो बनाने के लिए। देखिए इतनी तेज़ धूप हो रही है, कोई निकल ही नहीं रहा रूम से।